बरसा पानी पानी ओह पा जाएगा टिगन बहुत सारी पोखर पार कर लेबे ना पार मत कर तो डूब जाबे तो तोरा घर के लोग रोवे लगी आ हम लाल बुढ़ के पानी बचाइयो ना पाए बहन चोरो संगा पाता बा के साटा पर जाई पता कर बड़ा सा पोखरा पर गाड़ लिवा रे ए निकल बहरी रे बहन चोद हमार जामल होके ते एक बात पर निकल जेबी कब सबके नहायो नहीं सा झाटू बारे चले लका जा तू घरे रे का कहले तनी कस के कहबे पहिलन आदमी के सुनाई बना करला घरे जा बहन चोद कोत रे घर जाई घुस जान तो ओमे डुबा के मुआ गेल चल जल्दी मत चलिए खूब नहा के चल लंडू कर ली नहीं जाता नहीं साटा बजाई बा बहन चो खटाउट खटाउट मुंगा दल बांस 15 साल का लड़का साहब बाया बुला देले बा रे सर निकल बे के लंगटा के ढुकी अरे बाप रे तोर बापू सर बड़ी दोगला बारे टिगन ते जो घरे साथ निमस नई बना गनी सझा झोका दे आगे अच्छा जो हम खूबे नहा के आए घंटा के बेरा पर हिलल करो लांगला के केरा लेके लीलल करो तो कॉल के पानी से देह साफ नहीं के हो ताजे तो हगर मुतल के पानी ना है तबियत खराब है तो लंड देखा दी चल अरे 15 साल के बोल नहीं मानी इतना खटाओ तो लो एगो मोबाइल किन के देते नहीं खा का कहत रे कहलन के मोबाइल किन के दा मोबाइल मोबाइल किन के का खाती दे दी रे सेक्सी देखा खाती चल जल्दी जल्दी लेट होता खींच के खंजर आड़े में मारला सो अपना पापा के एकर पहुंच तो रात भर मच्छर कटले बाण से सारा देह में खून पी गेल में से लागत मच्छरदानी पी नहीं के पड़ी ओह यस नबीनवा के भेजी बहुत लेट हो गेल बा 10 बजे के साटल 10 से ही जे बज गेल बा लाला बाबू से बोलत नहीं है जे बैठी बोला के लिए आवत नहीं हम कस के बोली तनी हमरा कम सुनाला अच्छा आके बैठी कुर्सिया पर हम बोला के लिए आवत नहीं सारा के साटा पर जाय करला हमरा से कहलहु नहीं के तो जल्दी जाके भेजी मिठाई बना के जाए के बाद 4 बजे कोचिंग में पढ़े बहुत मार मारा खैनी बनाओ तनी खाए मतलब रौरा मुंहवा में लाड़ पे लाइल बा तनी कस के बोली रौरा काना में लाड़ पे लाइल बा जे सुनाते नहीं के हम तो बोलत पूरा पाकिस्तान सुनात है हई धरी खैनी खाई आ चाहे गाड़ माराई अरे साला तुम लोग पागल है क्या थोड़ी ना तनी कूलर चालू करे के बाद ढेर गर्मी होता अच्छा जी ढेर गर्मी होता रौरा समझत नहीं खे जा जल्दी चल को क्यों पता नहीं किस बहन चोद की नजर लग गई लवड़े ने ये कुत्ता के चोदल के अभी लाइट काटे के रहला सब का करी ए जी चली छत पर सोते बहुत गर्मी लागता छत को का कर जीबू एगो काम करो ना लाइटिया खोल दो ओकरे बाद आवाज सुत गर्मी कम लागे काहे खातिर खोल दी घर में इतना लोग बा देखी त का कही कितना बेशरम पारसन खिड़की बंदे बा दरवाजा बंदे बा तो कहां से केहू देख ली खोल खोल के आवाज जल्दी सुत रुकी खोलिए देतानी आखिर 4 बजे जाके आही के बा दे दिलस मुत पियाना सब लाइट पता ना काहे काटेला सुकून का नाम सुना अरे चालू करके आके सुता ना मादर चलवा में काटत रहलो सो नवीन है नवीन ये सरवा हेडफोन लगा के सुतल बा का एकरा सुनाते नहीं के रह खोले द तू तो खुलले बा मजा आ गया भाई गजब गाना तरीके से सुतल बा भांजो 10 बजे जाता बे शादी कइले का मतलब ये भइल रात रात भर ली या दिन दिन भर सूती हम केंगे जागे हमरा त लाज लागता एक नंबर के छिनरा ह का भइल जी आवता मैदान करे गइल बा अब के मैदान गइल और बेटा बहुत दोगला बा शादी के पहले टन से हमरा द्वारा पहुंच जात रहलो ए लाम बगा बगा कइले बा का कहत रही रे सर कहता नहीं कि चुपचाप रह कहे चुपचाप रही रे 10 बज गेल अभी तक घर में से ना निकलल चुप रही ना रात रात भर जागरण होई तो लेट होई ना आवते बा कोनो बात नहीं के लेट से होत रहेला नया नया शादी भइल बा 9-10 साल माजल नहीं हो तो अंगी लेट से टूटबे करी ए जी देखी ना केहू फोन करता ना काट दरा सुता सिस्टम पार देंगे ये बड़ा बहन चोद इतना रात कौन फोन करता हो सारी तो फोन में काट देता बे अभी घर में घुसता नहीं एक और उपाय करते लजीले से काम ना चली बताओ ए चले के न कल जाओ टाइम हो गेल होई अच्छा आओ ना कइल जाओ हम कहां पीछे हटल बनी
आप नीचे आइए बेटा, प्लीज बेटा आप नीचे आइए। 1 मिनट रुको। अच्छा रौड़ा हमरा से ढेर बरियार बनातानी। हमू बरियार में तहार बहन तो कब से दुआर पर बहिरा आके बैठल बेटा साटा पर जाए खतरा। यहाँ 10 बजे ले पटका पटकी या गांथा गांथी होता। जा बाबूजी आ गेलिन गोलते टाइम पर कैसे मुंह झापी। कुछ लोग तो नहीं गए हई नोटिया उठा के छाप लो मुंह। बाग जी साफा बकलोले बानी रौड़ा का पूरा सिस्टम लॉक जाई अपन सटवा खोल के दी ना। हमार लाड़ ला जाइल बड़ हम सब देख ले लेबन रे बांचे जल्दी आओ साटा पर जाए के बाटे। चला आवत तनी हमरा भोर पर आ गई रहलो। अब बहिरो बैठ चो खाली हमरा के याद ना दिवलो सकी रे साटा बजाए के बतोरा। ऊ कला से चाहे ना कला तोरा चाहे चिंता रह के चाहे नुते त अपने मेहरारू में व्यवस्था बाड़ी। पापा जी हमनी के जमाने में व्यस्त न रहम सन त का बुढ़ारी में व्यस्त रहब। मतलब रौड़ा जाई ज्ञान मत पेली। एंग बाबूजी से बोलो जला मतलब तनी पर्दा में बोलो ना त बाबू हमरा गांड के गर्दा उड़ा दिहन। आओ है ना बहरिया मेहरारू के इतना मुड़ी पर चढ़ई बताइए न होई इतना खतरनाक खतरनाक बोलतिया। जा 1 गिलास पानी ले आओ मैदान जाई। काम होते होते बाँच गइल मुंड बनल रह जबरदस्त। कम से कम 45 मिनट ले काम होई। 45 मिनट ले काम हो जाए तो हम खुशे हो जाती। अब बाबूजी के रसगुल्ला खिला देती। कुआर में अगर ना हिले रहती नु तो 45 मिनट हमार झाट के बाल हो 1 से 1.5 घंटा फना देती। तू जा पानी लेके आ जा। साफ सतवा से बाका घरों में गोइल बुलावे तो बुलावते रह गइल मुठियावत का काहे इतना चिल्ला के बोलते रहो यहाँ घर दुआर बाकी सुनी तो का कही। कस के बोल नहीं के सुना क्या बोलिए कुछ ना कदी आ गेलन। आवते बा इतने से खाना पचर ला खा के आवता। अगर जो दूसरा कोनो के बोलवा के मिठाई छनवलस तो तोहरे से पैसा हगाए। छोड़ी हम पियाएं। मादर चोदवा कहत लहसनु कि शादी मत करिए बड़ा गजन बा। हमारा बाबूजी के जूजी गजन बा। आ टाइम से 4 टाइम सेक्स करके मिलिए जाता खाना मिलिए जाता। अब का चाहिए जा तनी डार्लिंग आई लव यू। आई लव यू टू। आई मिस यू शाम तक। कौन लिया रे चाबी मादर चोद। चल उठो कार न बिनवा सार तोरा के मिस्त्री में ही खादी खड़ा कोई नी। इहे चाल रौन रही त हमर हलवाई के बिजनेस लौड़ा में मिल जाई। लगला झाट नियर बतियाबे एक दिन लेट हो जाता हलवाई के बिजनेस लौड़ा मिल जाता। दो देखो टाइम रे तू बैठल बड़ा तो टाइमो बैठल बा चल जल्दी लेट हो जाई। ए रुकी का हो बोलो जल्दी। 100 रुपया दी कपड़ा मैल हो गइल बा खींचे के बा। हमरा लगे 1 रुपया नहीं खे बाबूजी से मांग के मंगा के खींच लो हम जाते चल चल बहुत लॉन्च हो तो चल बोलो। जाई 1 किलो सरफ आ 5 गो साबुन आ 1 पत्ता डॉब शैम्पू लेके आई। हमरा लगा पैसा नहीं के जा घर में वो शाम के आई कमा के तो वे ले आई सर्फ साबुन। रह नेटिया खोल के सरिया पहन ले बतानी। न पहले नहा लेम तब साड़ी पहनम। का बात बा कि रौरा 20 साली घरवा में घुसतानी कोनो बात बा का बोली। ये सब में समझावा जाला कि सारे में समझ जाई जाला। अच्छा रह जाए रौरा के हम बढ़िया से समझवा देतानी खाली वहाँ के घरवा आ जाती। इतना देर ले मतलब सुतल लेला हम 7 बजे भोरई में उठ के चल गए पोखरा नहाए। तोरा अभी लाड़ बुझाई जब शादी होई नु आ मेहरुआ रात भर में 7 बेर 6 बेर लिवाई तब तोरा बुझाई कि कब उठे के चाहे कब ना उठे के। अरे सर काम हो गया लगा से बात बतियाओ रे अभी 15 साल का बोल नहीं बा आ कहीं गलत काम कर लगी तो हम का करब रे। एने करे के का बा मर दे जब गलत काम करे लगी तब बियाह कर दिया सब टेंशन खत्म। का कहले रे सर तनी फिर से दोहराइबे। कुछ ना तू आगे चलो हम नहीं आता इंसान। अंडा के बेड़ा पर हिलल करो लंगड़ा के केरा लेके लीलल करो। जब से तू सैया गइल हरियाणा गोटले गोटा कहो हमार शादी होई त अपने मौगी से मांगूंगा दिन अरे सर जेंगा मांगूंगा दिन बाकी प्यार से। रुक भाई मर छाना आटा यही जे गिरा देले बाने। लागत मध्य कान बनवावे के पड़ी मतलब कहीं भारी सामान गिरा दिए तो नुकसान नहीं हो जाए। चल
का हो इतना बजे सेट हो लो कि इतना लेट को क्या होता रहो पिटाई वाला काम खोले बड़की ना तू का कहले ह तनी कस के बोलबे हमरा ना सुनाइलो तारा ना सुनाई लो ना ना सुनाई काहे ला बुढ़ऊ के मारता नहीं लोग जी छोड़ दिलो काहे का छोड़ दिया ता काला से ठीक बा मारी लोग लेकिन भीतर मार मार मारेम लोग खून ना निकले के चाहिए ना तो हाफ मर्डर केस हो जाई अरे भाई चोद बोलौन चके छोड़ दो सन तो अभी ला दो चाकू गाथे लगे काहे मारता रे भाई चोद इनको साटा भरलो 10 बजे के आवता ने 11 बजे ओही में ना बाबी बतिया होता ने ओइसे मार लो दुनिया का के हम संभाल लो समझ से चुप सारते हे के चलते हम पिटाइल बनी ते आज के बाद हमरा साटा मत आइए छोरी कोनो बात नहीं खे लेट हो गल तो जान थोड़ी मार दियई जवल कहतरु नु कस के कह कहतनी नु कोनो बात नहीं खे लेट हो गल तो केहू के जान थोड़ी मार दियई बनाई मिठाई घुसल बात कान में छिनरो खड़ा होके भर पेट मार खिवा देलु आ कहतरु के जान थोड़ी केहू ले ली हाँ दे बुढ़ऊ गाड़ी के मुंहे मत बतियाओ ना तो अभी चप्पल निकाल के लागन चपलियावे एको को भुइया ना गिरी सब देह पर गिरी अपने भतार के रोप सबे ना करे नीचे कमा के खियावे ले तो तू का छंट के बाल होवो बड़ा खतरनाक मेरा रबिया नहीं रहू वहां जो बुझाता कि बोहरियन के गाने मार दी ए तू घर में जा ए जितना जल्दी हो सके उतना जल्दी मिठाई बनाओ लो लो बॉयफ्रेंडो के फोन आ गल 10 मिनट बतिया लेवे द बढ़िया मिठाई बनैहा लो कोनो मिठाई दब ना होके के चाहिए जा तू जा कोनो मिठाई दब ना बनी हम 2 मिनट के तो एजो से ना हटे जा लो लिया लो सामान जो जो लिखाव रहे आ 3-4 बाल्टी पानी ले लिया लो सरवा 3-4 बाल्टी पानी में आता सब पनिया से मिठाई छुनी हो सका रे कुछ से छाना सा चले के अपनी लिया देवे के खोला लो लाड़ खा भइबा लो चौकिया गैस चूल्हा लगाव लो सुन मैं तो बढ़िया सान के एगो फ्रूटी ना तो एगो पोलोथीन लिया हमरा देह में आज दर्द उखड़ बड़ा बकचोद बड़ा लो मर दे गैसवा चूल्हा सेट कर लो ना सब कुछ हम ओनिए करम सो त तू लोग का करबा लो तार लोग के गाड़ मारम सो हई सब काम घर के लोग क के रखेला आ तू लोग खाली लाड़ मुठी ले बड़लू एगो काम कइले ही नहीं खलू सर हर बतिया सुन लिया इसका हमरा खाली बहिर बाड़े सुना ता ना पैसा रही तब नु आई घर बहाई चोतन के पैसे ना रहला मंगा जल्दी इधर सारा पैसा आ जाके लिया कहीं से खोज के लंड पिए खातिर बेचैन बड़े तारा फोनवा उठाए में 4 घंटा लागता एक बार में हमरा फोन उठा लियो ना त हमरा डर लागे लागला कहीं हमरा के छोड़ देलू का दू रउआ के माने काहे हम छोड़ देम जितना हमार मानदान हमार भतार ना करेला ओ से कई गुना ज्यादा रउआ करेनी अच्छा तो यही बात पर लुगा उठा के मोबाइले नीचे कर कुछ देखे के बा बहुत मार मार एही से रउआ माई बहन के गरियावे नहीं त रउआ खराब लागेला ई दिन के देखावे वाला सामान ह कि रात के प्यार करे वाला दिन रात देखी तो काम चली अच्छा उ ना देखबी त अपना झूला के रसगुल्ला देखाव पहले ही बतावा खाना खइलो कि ना खैनी ह इहे सब और ख्याल रखल त हमरा बहुत पसंद पड़ेला ली देखी साली चलती फिरती कोकेन है कोकेन भाई यहाँ पे क्या हो रहा भाई भौजी ई का करता रहू देखी ना यही में चिवटी घुस गल बिया 12 काटतिया तनिया के निकाल दी ना बाग हम ना लेके हम लाई लगा चीनी का बताओ ले ली हो दे का बा ले ली ए जल्दी जल्दी मारा सान के निकाल के भागल जाबे जैसे हमरा सही मैदान नाश्ता नहीं साना तू ही हमरा तनी चूल्हा धरा कराई चढ़ावे ए चीनी धा देनी मेरा दिलीप लो चीनी लिया दला नु तो जा साफी लेके आओ कराई चढ़ावे के बा रे सर तोरा को मोई में करे मारो सान के तोरा ना सुनाइल हो तारा के हम माना कइनी कि हम ना सानेम तो तारा ना सुनाइल हो ते अपने बाबूजी के झाट उखड़े आइल बड़े भौजी साफे चाहिए दो चली हम लेके आओ तनी जल्दी लेके आइयो
ताहरा सने के तो बूढ़ो के भिरा दिल अपना सनो हैली साफी ये साफी हो ई तो चोली हो साफी लेके आई धरी होई ई साफी ना तो तारा बाप के झट हो ई साफी हो ऐसे साफ करी हेलो बॉयलैंड से साफ करो ई का फेंक देले रे बहन चोद हमरा दे बता ये छुए के ना चोलिया के देते नहीं खाती सभी बनावे खाती इतना पैसा कहां से रे गाड़ी बाकी बैक पांचों में से ना साफ करो ई का फेंक दिला मल दे हमरा लगे अभी हम 15 साल के बदले बानी बिगाड़ लो मत धरा है बहुत बड़ा लड़का हो बे का एक एक बाइक सुगंध देता रे वाओ नाइस ई तो चोलिए सुगंध देता बॉयलैंड चा तने गमकबो हटाओ साला मुंह पर से का सताओ तरे रे ये सब से खेले खाए के उम्र गइल अब एही से कढ़ाई चढ़ी या उतरी साना तो धक्का धक्का ला रुपया अब तो जुगाड़ लेके चल ले अब धक्का धक काम होइले माइरा सन गीले रंग दीनी पीले रख दी केली रह गया ना मैंने केली खींच के खंजर आड़े में मारला सो अपना पापा के ठोकर से जब गिरल आने से आवाज आई जाके देखो बेटा बाबा के नाम हई बुढ़ऊ दारू पी पी के मिठाई बनाओ तरन एको को मिठाई खराब भइल त अपना मर्दा से बड़का बड़का नमरी धरा देम तू जाना घर में हम यही जीवानी मिठाई खराब भइल न तो सब इंगल को हलवाई बन लेके फाटा में निकाल दे चुपचाप रही रहुआ हमें जी बैठ के मिठाई बनवाम चिक चिक के हई बुढ़वा पीले बाइकर कोनो भरोसा बा मारे में लाख से गार चमक जाई वही लगले अजा वसन आ गई आ तू पी ले लहो हां हम पी लेनी अब हमरा अंगी लागता अंगी लागत तारा हई देख लो छनावटा एक के छनावटा में अंगी फाड़ देम जल्दी बेसन करो ले बुनिया झारे के बा ए हमार लाड़ देखले बड़ो एक बाल्टी पानी लेवा बुनिया के मायदा छाने के बा ए लार फुद मत करी न त और सब निशा झाड़ देम हई देखो तनी छनावटा एही छनावटा से गार फाड़ देम ए सुमित बाबू जाई तो एक बाल्टी पानी लेके आई तो हटी हटी गुड बॉयलैंड चा पाक दियो हमार लंड में से पाक दी बनैल ही नहीं की डीजे बैगर तो तू झाट फाड़ दलो का हो अरे सर एगो चूल्हे बा त कहां से पाक बना दे रे अपन झटिया जरा के बनाई इहो मास तो दूगो चूल्हा लगावे के त एगो चूल्हा लगैले मास एगो धाय धाय काम निकली तनी देखी मिस्त्री गाजवा में से चीखी कैसन लागता ली ना चीखी एकदम झकास होई ए कामना गत के लागता जी अभी ठीक ना लगी महाराज मिठाइया में पाक घुसी तब नु ठीक लगी अभी लाड़े खानी लगी भैया भौजी के ढेलना झटकता सा मार जाओ का सरसन के मार 400 के अरे बाप रे बाप बड़ी मार चोदवा मारता सब भन भन रे लंड खाना तनी बांच चोदलो जातनी घरे हो